एह कइसे कुकुर लेड़ा कस मुंह ल ओरमाए हे? महूं बड़ बेर ले देखत हंव, काय होगे, पूछंव काय? पूछा तो। हाँ हो, सुना ना हो, तू काबर उदास बइठे हो, कछु बतइहा, का होगे हे तेला? का होगे हे? का पता? तू नहीं समझा हो, हाँ? ए, त बतइहा त काय समझबो तेला कछु? तू नहीं समझा बड़। बतावा ना हो, समझबो हो, काय बतावा? का होगे? देवान से पूछत रहे। अच्छा, अच्छा। तू नहीं समझा हो, मैं तुला नहीं बताय सकंव। अब बतावा ना हो, दोस्ती यारी में लेवा तो बतावा ना हो। मोला दारू पीना हे हो। दारू पीना हे? मोला दारू चाहिए हो। मोर शरीर ला भी सख्त जरूरत हे हो दारू के बड़का। दारू वारू पिया देवा हो। हो त दारू ह तो किडनी लिवर के लिए पूरा हानिकारक हे हो। कोन कहिस हो? पूरा सब कथे हो, मैं अकेला थोड़ी ना, ना हो बड़का, दारू किडनी फिडनी कइसे खराब होही हो? दारू अउ किडनी के कोलैबोरेशन से शरीर ला बहुत अच्छा रीच मिलथे हो, तू नहीं समझा हो। अच्छा। तू नहीं जाना बड़का। कांपत हे, धरा ना हो। देखा, देखा, मोर हाथ कांपत बड़का। एक बूंदी बस हो, एक बूंदी हो, एक बूंदी बस बड़का, एक बूंदी दारू हो। हाथ गोड़ थरथर थरथर करत हे। हाँ, लेकिन त दारू में से काय हे तोला पीथा हो? हैं? हाँ। ए भोंडो, बड़का समझाए रे, कुछ आन तान मत कह, मत कह हो, मोर दारू ल उसने मत कह हो। अउ का ओमा हो, हाँ, ले दारू सही में का मिलही, ले तो ओतके तार मर जात हे पिए बर। हो। भारी। तुमन का जानिया हो, 5 रुपए के बीड़ी दिन भर पीने वाला आदमी, तुमन कछु स्टेटस हो बीड़ी वीड़ी पिए मन के? मैं सोझे अउ पेग बना देते, मैं जइसे तरपनी भाई छिटकारा तत्ता में तुमन के पूरा सात कोस तक बीड़ी पी डारी हो। बात कर। हाँ। दारू बहुत, बहुत, बहुत सम्माननीय, बहुत इज्जतदार, बहुत किराएदार आदमी मन ला पोसथे हो। दारू हमन सही आदमी मन ला चलाथे हो। तू का जानी? बड़का बस 20 ml हो। दारू के बस 20 ml, ओमा 20 ml तू पानी डाल देवा। 20 ml तू ओमा लीची पेला देवा, 20 ml तू ओमा गन्ना के जूस, ओकर बाद तू मोला चूस हो बड़का, ओकर बाद देखिया हो, आहाहाहा, अमृत ये रे, पा गे रे दादा। ओला मारे के बाद न बड़का बतात हंव तुला। राम राम बिसारा ने। सो पट्टे मारे। देखा, देखा। पागल सप्पा होए, हाँ। जो एनर्जी आथे ना हो बड़का। पूरा खतरनाक। का बताहूँ, बूस्ट हो, बूम। बूम हो, खतरनाक एनर्जी बड़का। मोला बस दारू पिया देवा हो। मोला मोर शरीर ला भी नीड हे जाना बड़का, मोला बस दारू चाहिए हो। तभो ले दारू खराबेच हो, तू समझत काबर नइ आ? नो हे हो, खराब हो, खराब रहतिस त छत्तीसगढ़ सरकार नहीं भेजतिस हो। 10,000 स्कूल ला बंद करके दारू भट्टी थोड़ी खोलतिस हो। बहुत अच्छा चीज हे हो। तो एक बात बतावा, पैरासिटामोल ला काबर बेचथे? बुखार, हाँ। बुखार हो रथे त हो। अब दारू लेकर बेचथे कि पूरा पब्लिक के टेंशन दूर होय हो, तू नहीं समझा ला। ओ नहीं, छत्तीसगढ़ सरकार, साय साय। हाँ। ओला पता हे हो कि मैं टेंशन में हावा, हाँ। है ना? वो बेचारा कतना ख्याल रखथे, ओला पता हे। मोला डौकी के टेंशन, मोला बीपी के टेंशन, अउ मोला मोर किस्ती के टेंशन, अरे बगल वाली माल पटाए तेकर टेंशन, अउ अंते अंते लंद फंद हे, दारू वारू बेचे रहे, मैं पकड़ा गया। बंद कर दे, का दो लइका पढ़ाई के टेंशन में नहीं। तो वो टेंशन हो, ओला पता हे, फिर बेचारा हम मोर घरेच के तीर वो भट्टी खोलवाए हो, माँ कसम तुम्हला बता था, 60,000 तो मैं इच्छा मन ला कमवा के देता हूँ भट्टी वाला मन ला, हर हफ्ता जाता पिए, तू कहाँ लगे? लेकिन दारू के जरूरत हे हो आज, बहुत पीना हे मोला आज। तू नहीं समझा था, तुम हमार फीलिंग नहीं समझा हो, सुक्खा नशा वाला मन नहीं समझा हो हमार फील के। अतका पिए के बाद में घर जात हुए तो लड़ाई झगड़ा नहीं होत हुए, काय डौकी संग में हो? डौकी वौकी के नाम मत लेवा ना हो चाचा हो, मैं पाँव परत हूँ। बहुत लड़ाई झगड़ा होथे हो, मैं ओ दिन पिए रहे जाना हो। घर जात रहे, फुल पिए रहे, हाँ। अउ खा डरे मैं गचक ला, नशा आऊ तहाँ ले हचक ले चक गे हो, बकत मैं का बताऊँ। डौकी पेलते साथ मैं ना रोमन रेंस को देखा, पछतोही हो। जाना हो, कहिया मत पारम, मैं मार डारे हूँ, माँ कसम मोर डौकी मोला आज ले नहीं गोठियात हो। दरुहा ए कहिके छोड़ दिस हो, लेकिन ओमन का जानी मोर दिल ला हो, मैं कतना साफ इंसान हूँ, बड़का तू समझत ना हो। बस समझ। तू पियावा हो मोला दारू आज, तुँहर बिगड़े काम बनही हो, तू नहीं समझा, तुँहर राशि वाशि में लिखायच होही, दरुहा को दारू पिलाने से बिगड़े काम बनेंगे। चला तू चला ना पिया दे। नहीं हो, लेकिन तू दारू ल ओतके तार काबर पीना चाहत हो, ते हमला समझ नहीं आते। तू नहीं समझा हो बड़का। दारू पिया ना बड़का, हाँ। त समाज में रेपुटेशन रथे हो। तू का जानिहा, दारू पी के तू जावा ना सगा समझ गोठियावा, हाँ। तुँहर गोठ ला सब सुनही जाना हो। हाँ। आ तू जावा न गोठियावा नहीं बस हो, तुँहर कुत्ता समान नहीं समझे हो। दारू के लेवल यहाँ है हो, यहाँ। तुमन का जानिहा टूटी बीड़ी पीने वाला है। तू नहीं समझा हो बड़का, तू दारू पी के तू जगह जगह जावा ना, हर जगह तुमन ला पिए खाए बर पूछही हो। नहीं बसिया मन के कोन पूछथे हो, कुकुर पूछा नहीं रहे हो मन। सही बात हो। बात सही कि नहीं कहा? स्प्राइटो नहीं पान हो। दारू के लेवल ही अलग है हो, तू नहीं समझा हो, तू दारू के नाम लेवा ना, चार आदमी आगू पीछे घूमही तुम्हार रोला हो। तू पूछा न मोला, बीड़ी पूछा न, पूछा न, पूछा न। बीड़ी धरे हा? धरबे? का पूछे का हो? दारू के लेवल ही अलग है हो, तू मोला एक ठो बम्फर देवा, एकर मर्डर कर दूं। ना, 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 मत, ना हो, मजाक। चाकू अंदर में रखे हो, तू बस एक ठो बम्फर देवा, एकर निपटा दा। कौन सा वाला पूछा? रशियन नाइट। बहुत प्रेम है हो। तू, वो वाला रशियन में मजा नहीं हो, लेकिन जो ये वाला रशियन है ना, चालू ऊपर से 32, नीचे से 32, नीचे से भी अउ 32, पूरा खड़े बम्फर। अलग रशियन के मजा हो, ओला पियत तहां देखा रशियन कुदावा ना हो, तगड़ी, तगड़ी, तगड़ी। चला हो, कैसे, कैसे कदा। सही कहत हूँ, मैं दारू पी के ना बहुत कुछ करना चाहत हूँ अपन जीवन में। अतना कॉन्फिडेंस आथे हो दारू पिए के बाद में ना, कौन मोदी रे, कौन असर है? हैं? एक बात कहत हूँ, अच्छा, अच्छा। नहीं चिन्हे हो, बड़का तू नहीं समझा हो। दारू पी के तू एक बार गली मोहल्ला में निकले ना, कोई तब दी तो तुम मोर ना बदल रहा। तू तभे मोर में पिए रही, तू तभे रहे भोड़ो। वो का जानी हो, फ्रूटी पीने वाला आदमी समझ के दारा हो, तू नहीं समझा हो। दारू के लेवल ही अलग है हो। हाँ, वो तो ओ दिन तू नहीं पिया था हो, चुरमाटी के दिन। कसना उहाँ दारू ल जबरदस्ती पियात रहिन हे, तू कहाँ रहे हवा? बड़का तू नहीं समझा हो। कैसे? मैं अतका क्षेत्र भर में चुरमाटी के नाम से बैन हो, पूरा डिटेन हो। कैसे में हो? वो दिन मोला गंगाराम कहे रहिस जाना हो। हाँ। कि चुरमाटी माने, लेकिन मैं बैन हो गए, तिकरे सेती नहीं गए हूँ। एकर पीछे बहुत बड़े कहानी बड़का। बतावा न, बतावा। हमू मन ला हो। एक दिन मैं चुरमाटी में गे रहे जाना हो। हाँ। वो मेर का कहानी पता तू, RC, RS, zigzag, Russian night, white and blue, अउ बम्फर, ब्लैक डॉग, अउ काय कथे हो, कॉन्टिनेंटल, ब्लैक पेपर, अउ जिगजैग, अउ 8-10 रहिस हो, वो सब ला छाड़ के एक ठा मारे हूँ। का हो? शोले। पूरा नचइया एक साइड, मैं एक साइड नाचत रहे जाना हो। हाँ। अउ ढपली ढपला होइस तहाँ सरट लेना, मैं मई लोग ला देखे आगू में, तहाँ लील दे। काला हो? चीला रोटी ला? चीला रोटी नहीं हो, वो अंगरा लील दे। अंगरा का लील देता हो? उसने लागिस न हो, मोला हो, अउ सायल खन के मुड़ी गड़िया दे। मुड़ी का गड़िया दे हो, मरे के डर है। मुड़ी लेकर वो गड़ियाए हो, पाला डीजे वाला नंगा रिहिस हे, गलती ओकरे। ले तो ओला का चलाना, झुपा झुपा थे आज। मोला लगिस कि मैं ह दुर्गा पूजा में आए हो, आइटम वाइटम देखा सका के, ओ लील थे, मुड़ी ल गड़िया दे रे। पुलिस उलिस आगे हो। ए, बड़ा दिक्कत है। साय ले तोपा तोपा साइड करके तहन चुरमाटी लेके जावा, मैं उच मेर गड़े रहिस मुड़ ह, लेकिन ये रहे तो पूरा सांस अंदर बाहर होत रहिस, टेंशन नहीं रहिस, पीछे ती लेत रहे सांस थोड़ा। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है दोस्त। कनेक्शन बन रही इसका देवा। पूरा। मतलब दारू गलती का देवा। हाँ, फिर नहीं। दारू गलती नहीं हो, फिर चाकू। ना, ना। दारू बहुत अच्छा चीज है, गलती डीजे वाला मन करे से जाना हो। दारू पिए ला तो बहुत मनोबल मिलथे हो, शारीरिक सुख मिलथे, का का आत्मा ला तृप्ति, आत्मा ला नहीं, शरीर ला तृप्ति मिलथे जाना हो। मोला दारू पीना है हो, ये अगला नारा रही हमारे। दिलदार नशा है का देवा हो। बहुत दिलदार नशा है हो, ठीक है, शांत नशा है। ओहो। ले का जानी हो, बीड़ी पी, त चलन पियावा देवा हो। पेमेंट? पिया देवा ना हो। पेमेंट? मोला दारू के सख्त जरूरत हो, बता दे, नहीं छुरी उरी निकाला।